बेटी आथे त बाप ला दानी बना देथे, समझ जाओ। बेटी आगे त बाप ला दानी बना देथे, अउ बेटा आगे त बाप ला भिखारी बनाथे। बेटी बाप ला दानी कइसे बनाथे? वो कहींच नइ हे ददा करा। कइसे? अउ कन्यादान कर दिस ना, त सबले बड़े दानी बन गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कन्यादान महादान, सबले बड़े बेटी आगे जेकर घर में, लक्ष्मी आगे, ओकर कन्यादान कर दिस, त वो बाप कर कहींच नइ हे, तब ले वो दानी बन गे। बेटी बाप ला दानी बनाथे। कइसे? बेटा बाप ला भिखारी कइसे बनाथे? बेटा भले करोड़पति, वो कलेक्टर बने, लेकिन ओकर ददा ला 10 जगह चाहा पीना पड़ही बहू मांगे बर। तोर घर लड़की का नइ देन, जेला पाबो तेला देत रहबो, पीथे खाथे तेला। कलेक्टर होय ले का हो बहिनी, रात दिन पीथे खाथे हो। हमर बेटी भका भक मरई गए, गड़बड़ हो जाए। कइसे? त भिखारी बना दिस नहीं ददा। कइसे? भले करोड़पति बेटा, लेकिन ददा ला भिखारी बना दिस, 10 जगह ओला मांगे लाग। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय।